एगो जंगल में चिंकी चिड़िया और मोनू चिड़ा आपन एगो घोंसला में रहत रहन सा। महीनों साथ रहे के बाद भी ओकनी के कोनो औलाद ना रहे। चिंकी चिड़िया उदास रहत रहे। एक दिन वो नदी किनारे बैठ के तन्हाई में रोअत रहे। तभी वो देखलस कि नदी के पानी पर एगो घोंसला बहुत बहुत ओकरे तरफ आवत रहे। अरे ये घोंसला नदी में? वो घोंसला किनारा पे आ लागल तो वो देखलस कि ओकरा में एगो अंडा भी रहे। अरे ये तो अंडा है और ताजा है। अगर एकरा के जल्दी ही गर्मी ना मिलल तो ये खराब हो जाई। ई कह के चिंकी चिड़िया वो अंडा के अपन चोंच में दबावलस और अपन घोंसला के तरफ उड़ गई। वो इलाका के सब पक्षी देखलन सा कि चिंकी चिड़िया आपन चोंच में एगो अंडा लेके आइल बिया और सब ओकरा डाल पर जमा हो गईलन सा। देखी जी, भगवान हमार सुन ले। अरे ये कैसे भइल? चिंकी चिड़िया अंडा के ऊपर बैठ के ओकरा के गर्माहट देवे लागल। हमार खुद के अंडा ना भइल, यही खातिर भगवान हमरा के ये अंडा तोहफा में देले हैं। हम एकर देखभाल करम और एकर परवरिश में अपन पूरा जान लगा दे हम। जैसन वो कहले रहे वो वैसे ही कैलस। कुछ ही दिन में अंडा पूरा तरह से सख्त हो गई और फिर एक दिन बच्चा ओकरा अंदर से निकलल। अरे हमार बच्चा ई दुनिया में आ गई। ई देख के सब चौंक गईलन सा कि ऊ बच्चा एगो तोता रहे। अरे चिंकी, ई तो एगो तोता है। ई तोता है तो का भइल? ई हमार बच्चा है। आज से हमार गोद भी सोना ना रहल। भगवान तहर शुक्र है। अब चिंकी चिड़िया के खुशी के कोनो ठिकाना ना रहे। वो टाइम से मिट्ठू के खाना देत रहे और ओकर हर तरह से ख्याल रखत रहे। 2 महीना में मिट्ठू कुछ बड़ भइल और उड़े भी सीख गई। वाह, हमार बच्चा आसमान में कैसे उड़त बा। आज हमार आँख के ठंडक मिलता। आज से हमहू अपना बच्चा के साथे आसमान में उड़ सकीना और पूरा जंगल हमरा के देखी। ओकरा के खुश देख के मोनू भी बहुत खुश रहे। अब वो तीनों आसमान में उड़त रहन सा और खूब सैर के जात रहन सा। मिट्ठू अब पूरा जंगल के चहेता और अपन माँ के लाडला बन गईल रहे। एगो दिन कुछ ऐसन भइल, एगो मैना चिंकी चिड़िया के घोंसला पे आइल और मिट्ठू के देखत ही आंसू बहावे लागल। हमार बच्चा कितना बड़ हो गईल बा। आखिर हम तहरा के ढूंढ ही लेनी। ओकर रोना सुन के सब पक्षी वहाँ जमा हो गईलन सा और चिंकी कहलस, कौन हो तुम? ऐसे काहे हमार मिट्ठू के आपन बच्चा कहतारो? कुछ महीना पहले हमार घोंसला से एगो अंडा लुढ़क के गुम हो गईल रहे। तभी से ओकरा के ढूंढा तानी। ताहरा जौन अंडा मिलल रहे वो हमार ही रहे। हम मिट्ठू के असली माँ हैं। एके हमरा दे दो। ना, ये अब हमार बच्चा है। बहन, हम तहर दुश्मन नहीं थे। हमारे गो गलती की वजह से हमार अंडा हमरा से अलग हो गईल रहे। उ तहरा मिलल और तू एकरा के पललू। बहुत शुक्रिया तहार, लेकिन अब एकरा के हमरा हवाले कर दा। ना, ये हमार माई हिया। हम इनका के छोड़ के कहीं भी ना जाइब। अब सब पक्षी आपस में मशवरा कैलन सा। मिट्ठू चिंकी से चिपक के खड़ा रहे और अपन असली माँ के देखत भी ना रहे। चिंकी चिड़िया, हम तहार भावना के कदर करतानी, लेकिन मिट्ठू के अपन असली माई लगे जाई के पड़ी। ऊपर ओकर पहला हक है। ई सुन के चिंकी चिड़िया के आंख में आंसू आ गईल और मिट्ठू भी जाए के तैयार ना रहे। लेकिन पक्षियन के दबाव में आके ओकरा के अपन असली माँ के साथे जाए के पड़ल। चिंकी मिट्ठू के जात देख आंसू बहावत रहे। मिट्ठू भी उदास रहे, लेकिन मजबूर रहे। कुछ ही देर में उ लोग जंगल से काफी दूर दूसरा जंगल में पहुंच गईलन सा। एने चिंकी बहुत उदास रहे। फिर अचानक से ओकरा कुछो ध्यान आइल। हम ई बात पे गौर काहे ना कईनी हा। वो कहलस कि ओकर अंडा घोंसला से लुढ़क गईल रहे, लेकिन हमरा तो वो अंडा घोंसला समेत नदी में मिलल रहे। ई सुन के सब पक्षी आपस में बात करे लगलन सा और चिंकी फिर बोललस,
मिट्ठू से मिले के बाद भी वो मिट्ठू के अपना से एक को बार न सटौलस, ना कोनो बात कैलस, सीधा ओकरा के अपना साथे लेके चल गइल। जरूर हमार मिट्ठू खतरा में बा। आप लोग हमार बच्चा के कहाँ मौत के मुंह में भेज देला जा। तू फिकर मत करा चिंकी चिड़िया, अपन मिट्ठू के सही सलामत अपन जंगल में लेके जरूर आई। चला सब लोग, अब औरी देर ना करे के चाही। सब पक्षियन के झुंड अब वहाँ से निकल गइल। एन्ने मिट्ठू भी अपन नकली माँ के साथे एगो गुफा पे पहुँच गइल। आवा मिट्ठू बेटा, अंदर चला, ताहर पापा ताहरा के कब से देखल चाहतारन। मिट्ठू उदास रहे, यही खातिर चुपचाप ओकरा साथे चल गइल। अंदर जाए के बाद मिट्ठू देखलस कि एगो नीला रंग के मैना एगो पिंजरा में कैद बिया। तभी वहाँ पे एगो बाज आ गइल और ओकरा के देख के मिट्ठू डेरा गइल। पहले अपन असली माई से मिलला, फिर रात भइला पर तहनी दुन्नो के खाई भाम। ई कह के बाज मिट्ठू के भी उहे पिंजरा में डाल देलस। चला मैना, हमनी दुन्नो कहीं से घूम के आवल जाओ, ओकर बाद ही दुन्नो के काम तमाम करब जा। वो दोनों गुफा से बाहर चल गइलन सा और वो नीला मैना मिट्ठू के खुद से चिपटा लेलस। तू के हऊ और वो मैना के रहे जे हमके यहाँ ले आइल, और वो बाज के रहे। हमके तक कुछ समझ नहीं के आवत के इजा चल का रहल बा। तभी चिंकी चिड़िया भी अपन झुंड के साथे वहाँ आ पहुँचल। मिट्ठू बेटा, हमनी के अभी वो बाज के वो मैना के साथे बाहर जात देखनी है जा। शुक्रबा की तू ठीक बाड़ा। माई तू आ गईलू, हमके लागल कि हम तो तारा देखला ही बिना मर जाए। ना हमार बच्चा, ऐसन मत बोला। ओकनी के साथ आइल उल्लू पिंजरा खोल देलस और दोनों के बाहर निकाल देलस। हमार बच्चा, अभी नया मैना ताहरा साथे कौन है? आप सभी के बहुत बहुत शुक्रिया। अब हम सब कुछ सच सच बता दे वतानी। मिट्ठू, ई जौन मैना ताहरा की यहाँ लेके आइल, ई हमार सगा बहिन है। एगो बीमारी के चलते ई कबो माँ न बन सकल। यही खातिर जब भी हमरा के ताहर पापा के साथे देखत रहे तब बहुत जरूरत रहे। हमरा खत्म करे खातिर ई बात से दोस्ती कर ले रहे। एगो रात हम एगो अंडा देनी, तभी हमनी के एगो कबूतर से खबर मिलल कि बाज और मैना हमनी के खत्म करे खातिर आवतारन सा। हमनी के दोनों मिलके हमनी के अंडा घोंसला समेत नदी में बहा देनी जा, जेकरा से ओकर जान बच जाए। बाज हमार पति यानी ताहर पिता के मार देलस और फिर हमरा के पिंजरा में कैद कर लेलस और ई कहले रहे कि ई हमरा अंडा के ढूंढ के ओकरा के हमरा सामने खत्म करी। तभी से ही मैना हमारा अंडा के ढूंढत रहे, लेकिन भगवान हमारा अंडा के बचा के रखलन और ओकरा से निकल के तो इतना बड़ हो गईला कि हमरा सामने खड़ा बड़ा। सच में हमार बच्चा, हम ताहर जान बचावे खातिर अपन अंडा के खुद से दूर कैले रही। ई सुन के सब पक्षियन के बहुत आश्चर्य भइल। फिर मिट्ठू भी जाके अपन असली माँ से लिपट गइल और कहलस, माई तू ही हमके जन्म दिले हऊ, लेकिन है चिड़िया माई जान से बढ़ के हमार परवरिश कैलस। हम इनके बिना भी नहीं की रह सकत। अच्छा तो ये हुई कि तू हमरा साथे चला। हमार बहन मिट्ठू सही कहता, तू हमनी के साथे चला। हमनी के मिलके अपन बेटा मिट्ठू के दूधू को माँ के प्यार दे हम जा और अपन जिंदगी खुशी से बिताइम जा। ई सुन के मैना भी खुश हो गई और फिर सब पक्षी एक साथ वहाँ से उड़ के आपन जंगल के तरफ चल गइलन सा।